සමාජය පුද්ගලයන් සමූහයකින් සමන්විත වෙනවා. ඔවුන් එකිනෙකාගෙන් වෙනස් පුද්ගලයන්. වක්පොහසත්කම්, උගත් නුගත්කම්, මතවාද, විශ්වාසය යනාදිය මතයි එම වෙනස්කම් ඇතිවන්නේ. විවිධ ගැටුම් ඇතිවීමටද මෙම කාරණා තුඩු දිය හැකියි. එනිසා පුද්ගලයන් දුකට කනස්සල්ලට පත්වීම, ප්‍රචණ්ඩත්වයට පත්වීම, විනාශකාරී ක්‍රියාවලට යොමු වීම ආදී සිදුවිය හැකියි. ऑक्सफर्ड शब्दकोशेट अणु गेटुमक्यान निर्वचने करते प्रचंड हैप्पीमक अरगलयक हो हरंबयक मानसिक वशेन सिदुवन अरगलयक लेसाई गेटुम वलट यहपत प्रतिचार देख्वीम निसा नव अदहस नव निर्माण नव संबंधता एतिवेनवा गेटुमक मुल अवस्थावे सार्थकव विसंदीम अतिशयिन वेदगत वेनवा एसे सिदु नौन होत विशाल विनाशयक समाजेट ऐतिविय हैकी गेटुम ऐतिवीमट बलपान हेतु राशियक पवतिनवा गेटुम ऐतिवन पार्श्वद किहिपयक पवतिनवा लोव ऐतिवन गेटुम वर्ग प्रधान वशेन तुनक हंदुनागत हैकी